সিংহ বাহিনী বরদায়িনী তোর পাহতলে মাগো দায়িনী করমসানি অভয়াদায়িনী দয়া রাখিথিবু মাগো ধর জননী দয়া রাখিথিবু মাগো ধর জননী করমসানি দয়া রাখিথিবু মাগো হবো সমস্ত অঙ্গুটিকে দয়া রখিথিবু মা সমস্ত অঙ্গুটিকে আশীর্বাদ করথিবু কেন্দা আছে মাগো সিংহ বাহিনী মাগো বরদায়িনী মাগো সিংহ বাহিনী তোর পাহতলে করমসানি হিসাব কিতাব ছেড়ে দিয়ে জানে আচ্ছা এটা আমার পড়া হেপাল ই পড়া যে হয় দিব ঠিক হব তো গোটে কথা ସବୁଆଡେ କିନ୍ଦିରି କିନ୍ଦିରି ନାଚମା হ্যাঁ তো কান্দা কান্দা যে কহিনে আমার ভেলুয়া বন্ধ তা নেই ভেলুয়া বন মানে ভালকে ধালনি নেই যে পালনি কে আরকে মেকআপ করে পুরি আনা ধুরি বলি যাও না তো গোটে কথা ইয়ানা ছিলে সিয়ানা মশারি সেই দিন মা তো কেন্দা আছে নিধনি কে ধন দুর্বলকে বড়া পুত্রী কে পুত্র জানি দয়া বলে মাগো তোর দয়া বলে মাগো দেমা দেমা আপনি নি পুরা দেমা নিশ্চয় দেমা আপন করতা ना जान आया बाकी वो हट्टी में आर्मी वाला को हमें है जन्ना पचरा ले आर्मी वाला को हमें सोल करी करी अन्ना कोई पाला भी क्षमा कर बोने को थारे पचरे जाओ तो लगी दिवा सुनी निके धन के बाड़ा निपति के पूजा मंडली तोर दया है सपन लगी तोर दया भोले मानी धनी के धन दसन दुर्बल के बल दसन निपुत्री के पुत्र दसन दसन हैं तोरिका के अच्छा केंदा देबो नुआ तोरिका दवा याड़ा हवा मामन को बापा माने सब ने देखि जाय पारु छ मां माने कहि देखि ना पारबा जी पारबा आर गुटे कथा सर कर दो जदि मां माने गाहक भाग मान को 5 5 टका 10 10 टका पर देले जेन छुआ जदि पाट ना उतबा ताके पर 1 नंबर दी पाट आसी आर बुझू अरे केबे ये पढु दुबा मैट्रिक पढु दुबा 10 पढि देले ना हां पार्टी बोल पास करबा नहीं पास करबो बेटा बही पढ़ले का न दे देख करम सानी जो सोदा करम सानी खाली गोड़ ना लगे करबो अच्छा अच्छा दे देखुन देखबो तो लागि दिबा केना समस्तंकर लागि गुटे नियम हमार कथा क्या है बाकी माने भी आले कथा वार्ता बंद करबार कथा तू ले जारू भी काट की मुरारू भी दिल कहबाल कहो तो लागि दिबा तो हबा निधनी के धन दुर्बल के बाला জলখিয়া গলা বিস্কুট
पुराला कुर्सी ऊपर खाना हला देखले औषध लागसी बड़ लोग बोली जोहर बोले सांसद सब पसातिले मुट्टी जहा हलची আর কেতে দিন এন্তা ছোয়া জন্ম করব ভারত মা তোর বহনের কুয়ে চন্দ্র ঠানে বন্ধু মারলে প্যান্তি জুয়ে বাহার করলে আমকু পচারে কি ভালো থাও মন নঙ্গল মুঠি আস করি সে পারমি উঠি হলিয়া গীতে গাইমি জয় জবান জয় কিষান গুরুর কথা মানমি গুরুর ন যেতকি দান ছে কিছু হেতকি হেবার হত্যা না পারে জনে আগে আইলে আর 10 টাকা তো দিলে কেন আর কা প্রশ্ন করলে আগে জানছো মা ঘরে কে ছোয়া জন্ম কর এটা প্রশ্ন বলে জানু তে কইনি শুনতো কেন কেন দাস আচ্ছা কই मोर मा तार मामू घर के बोलता बुझलु बुझे तोरा जन्म ना हेतु सेन के बोला के कि सेन पर बुल्ला के नाले सेन पर जन्म ले बेला केनो हला हमर घर नहीं हेला ठीक कहिछु तो लागि दिमाग ना निधनी के धन दुर्बल के बाल निपुति के पूता महाजानी तो रहले बहुल गरी तो दया बोले मागो सिंह बाहिनी मागो बरदाई मागो सिंह बाहिनी मागो बरदाई तोर पहतले मागो बरदाई तोर मसानी अभयदाई दया रखिति मागो दया रखिति मागो যেন হজি যেন খুইমা ছান্দ ওড়িশি তালো ত্রিপটা লাগি দিবা তাল ত্রিপটা